बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज तक के मुअज़्ज़ज़ नाज़रीन अस्सलामु अलैकुम। अब किस्त 248 मुलाहज़ा फरमाएं। थानेदार ने उसकी वज़ाहत सुनने के बाद कहा, तुम्हारे पास तो ड्राइविंग लाइसेंस होगा। मीर बख्श एक लम्हे के लिए घबराया, फिर संभलते हुए बोला, साईं जल्दी में मैं अपना लाइसेंस बंगले पर भूल आया हूँ, कोई और शिनाख्ती कागज नहीं साईं। मीर बख्श ने नफी में सारी लाया। इसी दौरान में थानेदार चुभती हुई निगाह से हम तीनों को बारी बारी देख रहा था। उसका अंदाज ऐसा था जैसे वो हमारे चेहरों के पीछे कुछ तलाश कर रहा हो। मुझे उसका देखना तशवीश में मुब्तला कर रहा था। उसकी नज़र का खुसूसी मरकज साहिल थी। वो मीर बख्श को मुखातिब करते हुए सख्त लहजे में बोला, तुम्हारे पास ड्राइविंग लाइसेंस नहीं और कोई भी शिनाख्ती कागज नहीं, और तुम वडेरा अकबर सुमरू के ड्राइवर और चाकर होने के दावेदार हो। मैं तुम्हारी बात का कैसे यकीन कर लूँ। मीर बख्श से कोई जवाब ना बन पाया तो मैंने थानेदार से कहा, सर मैं मानता हूँ मीर बख्श अपनी कोताही से जरूरी कागजात भूल गया है, आप हमें जाने की इजाजत दे दें तो मेहरबानी होगी। उसने खोजती हुई नजर से मुझे टटोला, फिर सवाल किया, तुम्हारा क्या नाम है जवान। मैंने अपना नाम मुराद बताया। उसने पूछा, वो लड़की जो गाड़ी के पिछले हिस्से में बैठी है तुम्हारी क्या लगती है। वो मेरी कजन है। मैंने कहा, उसका नाम कलसूम। मैंने बताया, तुम दोनों इस इलाके के तो नहीं लगते। उसने एक मरतबा फिर हमारे चेहरों के पीछे झांकने की कोशिश की और पूछा, क्या कहीं बाहर से आए हो। मैंने जवाब दिया, हम दोनों का ताल्लुक कराची से है। मीरपुर खास में हमारे कुछ रिश्तेदार रहते हैं, हम उनसे मिलने आए थे। यहाँ उमरकोट के वडेरा अकबर सुमरू से भी हमारे दरीना खानदानी मरासम है, इसलिए सुबह इस तरफ आ गए थे। वडेरा साईं का ड्राइवर मीर बख्श हमें मीरपुर खास छोड़ने जा रहा है। कल सुबह हम वापस कराची चले जाएंगे। मीरपुर खास में कहाँ ठहरे हुए हो। रतन आबाद में। मैंने कहा, पुलिस वालों की सवालात का मुकाबला करने के लिए मैंने मीर बख्श से मीरपुर खास के कुछ इलाकों के नाम और उनके बारे में सरसरी मालूमात हासिल कर ली थी। इन्हीं मालूमात की रोशनी में मैंने अभी थानेदार को जवाब दिया था। रतनाबाद मीरपुर खास शहर के करीबी था। तुम्हारे पास तो शिनाख्ती कागजात होंगे। थानेदार ने कुरीदने वाले अंदाज में पूछा। मैंने नफी में जवाब दिया, इत्तफाक से नहीं है। और तुम्हारी कजन कलसूम के पास। मैंने एक मरतबा फिर नफी में गर्दन हिला दी। थानेदार तंजिया लहजे में बोला, और ये भी एक इत्तफाक है। इस मौके पर मैंने सूरत-ए-हाल को संभालना जरूरी समझा और नायत ही शाइस्ता लहजे में कहा, थानेदार साहब हमारे शिनाख्ती कागजात वगैरह हमारे सामान में रखे हुए हैं, जो रतनाबाद मीरपुर खास में हमारे रिश्तेदारों के घर पर पड़ा है। हम सुबह जल्दी में वो कागजात अपने साथ रखना भूल गए थे। मेरी वजाहत पर वो शांत होने की बजाय मजीद चिड़चिड़ा हो गया और गुस्सीले लहजे में बोला, तुम दोनों सुबह घर से निकले, अपने शिनाख्ती कागजात साथ ना रख सके, और मीर बख्श उमरकोट से आते हुए अपना लाइसेंस और दीगर कागजात भूल आया। ये सब इत्तफाक है। आप बिला वजह हम पर शक कर रहे हैं थानेदार साहब। मैंने कहा, बिला वजह के बच्चे वो धाड़ा ये क्या है। उसके साथ उसने हमारी गाड़ी की बाड़ी पर एक जोरदार ठोकर रसीद कर दी। क्या है, बेइख्तियार मेरे मुंह से निकल गया। थानेदार ने गाड़ी की बाड़ी पर चिस्पा सुर्ख रंग कागज को खुरचा और चीख से मुशाबा आवाज में बोला, ये है तुम्हारा बाप, जरा गौर से देखो। मैं एकदम सन्नाटे में रह गया। मीर बख्श और साहिल की कैफियत भी मुझसे जरा मुख्तलिफ ना थी। गाड़ी की बाड़ी जहाँ से सुर्ख कागज खुरचा गया था, वहाँ बाड़ी का असली स्याह रंग झांक रहा था। हम अफरा तफरी में गाड़ी की इस तब्दीली को जहन में नहीं रख सके थे। हमें उमरकोट से निकलने के लिए चाहिए था कि फौरन पूरी गाड़ी से वो सुर्ख कागज खुरच फेंकते, मगर अपनी बप्ता मैं उस तरफ ध्यान ही नहीं गया था। इस गफलत ने हमें बुरी तरह फंसा दिया था। थानेदार ने बांप लिया कि हमारी गाड़ी पर कवर वगैरह चिस्पा किया गया है और उसने इसकी अमली तस्दीक भी कर दी थी। अब वो खा जाने वाली सवालिया निगाहों से हमें देख रहा था। मैंने उसकी तरफ देखा तो वो फुनकारा, अब बताओ ये कागज भी एक इत्तफाक के तहत तुम्हारी गाड़ी पर चिपकाया गया है, और इतनी महारत से चिपकाया गया है कि इसने पूरी गाड़ी को ढककर स्याह से सुर्ख बना दिया है। क्यों, मैं ठीक हूँ ना। थानेदार के लहजे में बड़ी काट थी। वो नहाए सख्त लहजे में मुझे घूर रहा था। वो दरअसल बात यह है कि हमारी गाड़ी, मैंने सूरत-ए-हाल को संभालने के लिए एक और झूठ बोला, मगर थानेदार ने मेरी बात काट दी और तहकीर अमेज अंदाज में बोला, तुम जो भी बकवास करना है डीएसपी के सामने करना। फिर उसने अपने मातहतों को इशारा किया। 4 पुलिस वाले अलर्ट होकर हमारे इर्द गिर्द जमा हो गए। वो चारों असलहे से लैस थे। 2 गन बरदार कांस्टेबल पहले ही हमें टारगेट बनाए हुए थे। बाद में आने वाले 4 में से एक एएसआई सब इंस्पेक्टर और 3 कांस्टेबल रैंक के थे। थानेदार ने सब इंस्पेक्टर से कहा, तुम अपनी निगरानी में गाड़ी की मुकम्मल तलाशी लो। इससे पहले उस लड़की को बाहर निकाल कर एक तरफ खड़ा कर दो। खरी अप। सब इंस्पेक्टर अपने सीनियर को सैल्यूट करके गाड़ी की जानिब बढ़ गया। उसके साथ 2 कांस्टेबल भी गाड़ी की तरफ लपके थे। वो खासे जारिहाना मूड में थे। थानेदार ने कांस्टेबल को हुक्म दिया, तुम मीर बख्श के बाजू पर बंधा हुआ कपड़ा खुलवाओ, जरा मैं भी तो देखूं इसे किस किस्म का दर्द होता है। इन अहकाम के बाद थानेदार मेरी तरफ मुतवज्जो हो गया। तुम्हारी तलाशी मैं खुद लूंगा। मैं तलाशी से नहीं घबरा रहा था। मेरे पास से कोई ऐसी चीज बरामद नहीं हो सकती थी जिसे काबिल दखल अंदाजी पुलिस कहा जा सकता। मेरे बटुए में कुछ रकम मौजूद थी। ये वही रकम थी जो कल रात मीर बख्श ने मुझे दी थी। इन 2000 रुपयों में से मैंने होटल का किराया अदा किया था या फिर हमने खाने वगैरह में इस्तेमाल किए थे। मेरी असल परेशानी की वजह मीर बख्श था और उसके साथ साथ हमारी गाड़ी की तलाशी। मीर बख्श के बाजू की पट्टी अगर खुल जाती तो यह बात सामने आना जरूरी था कि वो स्कार्फ वहाँ क्यों बांधा गया था।
میر بخش کی قمیض کی وہ آستین شانے کے قریب سے خون میں لتھڑی ہوئی تھی اور دعوت دیتی تھی کہ بازو کا باریک بینی سے مشاہدہ کیا جائے۔ اگر میر بخش کی آستین الٹ دی جاتی یا اس کا بازو آستین میں سے نکال کر دیکھا جاتا تو گوری کی کارستانی روزے روشن کی طرح عیاں ہو جاتی۔ گاڑی کی تلاشی اس حوالے سے ہمارے لیے مضر اور خطرناک ثابت ہو سکتی تھی کہ وہاں ڈرائیونگ سیٹ کے نیچے 0.38 کیلیبر کا ایک پسٹل اور لوڈڈ کلپ موجود تھا۔ پولیس والے تلاشی کے دوران میں تمام سیٹوں کو الٹ پلٹ کر ضرور دیکھتے۔ اس کے علاوہ سیاہ گاڑی پر چسپاں سرخ کاغذ نظر آ جاتا۔ اچانک بہت سی مصیبتیں خم پر ٹوٹ پڑی تھی جن سے فوری طور پر چھٹکارا دکھائی نہیں دے رہا تھا۔ میں اگر ہر احتیاط اور مصلحت کو بالائے طاق رکھ دیتا تو اس صورتحال سے دو ہاتھ میرے لیے چندہ مشکل نہیں تھا، مگر میں اپنی دھرتی پر کسی بھی صورت قانون کو ہاتھ میں نہیں لینا چاہتا تھا۔ جس دوران میں تھانے دار میری تلاشی لے رہا تھا، ساحل کو گاڑی سے باہر نکال کر ایک طرف کھڑا کر دیا گیا۔ دوسری جانب ایک کانسٹیبل نے میر بخش کے بازو پر بندھا ہوا سکارف کھلوا دیا۔ اس کے بعد یہ صورتحال اچانک سنگین ہو گئی۔ میر بخش کی جامہ تلاشی سے 10,000 روپے بھی برآمد کر لیے گئے۔ تھانے دار کو میری جامہ تلاشی سے کچھ حاصل نہ ہو سکا، تاہم اس کی مایوسی کو اس کانسٹیبل کی آواز نے خوشی میں بدل دیا جس نے میر بخش کے بازو کا سکارف کھلوایا تھا۔ سر، یہ بندہ تو زخمی ہے، کانسٹیبل نے جوشیلے لہجے میں اعلان کیا۔ تھانے دار مجھے ایک مسلح کانسٹیبل کے حوالے کر کے خود میر بخش کی جانب بڑھ گیا اور اس کے زخمی بازو کا جائزہ لینے کے بعد زہریلے لہجے میں استفسار کیا، تو تمہارے اعصابی درد سے خون بھی نکلتا ہے؟ ہمارا جھوٹ کھل چکا تھا، اس لیے میر بخش نے توجیہ پیش کرنے کی بجائے مکمل خاموشی اختیار کر لی۔ اس نے خود کو حالات کے دائرے پر چھوڑ دیا تھا۔ اسی وقت گاڑی کی طرف سے بھی ہمارے لیے بری خبر آ گئی۔ تلاشی لینے والے سب انسپیکٹر نے مذکورہ پسٹل ماہ کلپ برآمد کر لیا اور بڑی مسرت کے ساتھ اسے تھانے دار کے حوالے کرتے ہوئے کہنے لگا، سر یہ لوگ بہت خطرناک ہیں، بہت خطرناک مجرم کہو۔ تھانے دار نے کھا جانے والی نظر سے مجھے دیکھتے ہوئے کہا، پھر اپنے ماتحتوں کو حکم دیا انہیں فوراً گرفتار کر لو۔ ہمارے پاس گرفتاری دینے کے سوا کوئی چارہ نہیں تھا۔ ہمارے بہت سے جھوٹ پکڑے گئے تھے اور ہماری گاڑی سے چھپایا ہوا آتشی اسلحہ بھی برآمد کر لیا گیا تھا۔ شرافت کی راہ پر چلتے ہوئے ہمارے پاس کوئی جائے فرار نہیں بچی تھی اور بدماشی یا سینہ زوری کے حق میں اس وقت نہیں تھا، چنانچہ ہم تینوں کے ہاتھوں میں ہتھکڑیاں پہنا دی گئیں۔ ایک مرتبہ پھر گرفتار بلا ہو چکے تھے۔ ہماری گرفتاری کے احکام صادر کرتے ہی تھانے دار اپنے سینئر افیسر ڈی ایس پی کی طرف بڑھ گیا۔ یقیناً وہ اس مشن کے کرتا دھرتا کو کوئی سنسنی خیز خبر سنانا چاہتا تھا اور ایسا ہی ہوا۔ ڈی ایس پی فوراً ہی تھانے دار کے ساتھ ہمارے پاس آ گیا۔ تھانے دار نے ہماری جانب اشارہ کرتے ہوئے کہا، سر ہمیں جن 3 افراد کی تلاش تھی وہ یہی ہو سکتے ہیں۔ اس انکشاف نے مجھے دہلا کر رکھ دیا، گویا پولیس والے ہم پر ڈاکو منگل سنگھ، اس کے ساتھی اور مغویہ ممتاز کا شک کر رہے تھے۔ یہ ایک عجیب سی بات تھی کیونکہ کسی بھی طور ہمارا ڈاکوؤں کے کسی گروہ سے تعلق نہیں تھا۔ ڈی ایس پی کو تھانے دار مختصر الفاظ میں ہماری غلط بیانیوں کے بارے میں بتا چکا تھا، لہذا اس نے نفرت امیز نظر سے ہمیں دیکھا اور تھانے دار سے کہا، انہیں فوراً تفتیشی سیل پہنچانے کا بندوبست کرو، وہیں پر ان تینوں سے باری باری پوچھ گچھ کی جائے گی۔ اس موقع پر میں نے احتجاج کرنا ضروری سمجھا اور ڈی ایس پی سے مخاطب ہوتے ہوئے شائستہ لہجے میں کہا، سر آپ ہمیں غلط سمجھ رہے ہیں، یہ ٹھیک ہے ہم نے آپ لوگوں سے کچھ غلط بیانی کی ہے، اس میں بھی ہماری بہت سی مجبوریاں پوشیدہ ہیں۔ اگر آپ ہماری بات تسلی اور اطمینان سے سن لیں تو آپ کو ہماری بے گناہی اور مصیبت زدگی کا یقین آ جائے گا، مگر ہم ہرگز ڈاکو نہیں ہیں اور نہ ہی ہمارا جرائم پیشہ افراد سے کسی قسم کا کوئی تعلق واسطہ ہے۔ ہم کسی منگل سنگھ یا ممتاز کو نہیں جانتے۔ دیکھا آپ نے سر، تھانے دار جوشیلے لہجے میں ڈی ایس پی کو مخاطب کرتے ہوئے بولا، یہ شخص منگل سنگھ اور ممتاز کا نام لے رہا ہے، حالانکہ میں نے آپ سے صرف اتنا کہا تھا ہمیں جن 3 افراد کی تلاش تھی وہ یہی ہو سکتے ہیں۔ منگل سنگھ اور ممتاز وغیرہ کا تو کہیں ذکر نہیں کیا گیا، پھر یہ شخص ان سے اپنی لا تعلقی پر زور کیوں دے رہا ہے؟ تھانے دار کی بات ڈی ایس پی کی سمجھ میں آ گئی۔ اس نے گھور کر مجھے دیکھا اور پوچھا، ہاں بھائی تمہیں کیسے پتا چلا کہ ہم نے یہاں منگل سنگھ ڈاکو کی گرفتاری کے لیے ناکہ لگایا ہوا ہے؟ میں نے ٹھہرے ہوئے لہجے میں جواب دیا، یہ بات تھوڑی دیر پہلے آپ ہی کے محکمے کے ایک اے ایس آئی نے بتائی ہے۔ اس نے چونک کر تھانے دار کو دیکھا اور مجھ سے سوال کیا، کون سے اے ایس آئی نے؟ میں نے اے ایس آئی جمشید احمد کا نام لے دیا۔ ڈی ایس پی نے تصدیقی نظر سے تھانے دار کو دیکھا، اس نے اس بات میں سر ہلاتے ہوئے کہا، جی سر اس نام کا ایک اے ایس آئی اس مشن میں شامل ہے۔ پھر وہ مجھ سے مخاطب ہو کر پوچھنے لگا، اے ایس آئی جمشید احمد نے تمہیں یہ بات کب اور کیوں بتائی تھی؟ میں نے کہا، جمشید نے مجھے یہ بات کوئی آدھا گھنٹہ پہلے یہیں بتائی تھی، جب ہماری گاڑی 8-9 دوسری گاڑیوں کے پیچھے آ رکی تھی۔ ایک لمحے کا توقف کر کے میں نے مزید کہا، اور جہاں تک اس سوال کا تعلق ہے کہ اس نے مجھے یہ بات کیوں بتائی تھی، تو اس کا سیدھا جواب یہ ہے کہ میں نے اس سے پوچھا اور اس نے بتا دیا، بس۔ ڈی ایس پی نے تھانے دار کو حکم دیا کہ وہ فوراً مذکورہ اے ایس آئی کو وہاں حاضر کرے۔ تھانے دار موٹی تون پر پتلون سنبھالتے ہوئے یس سر کہتا ہوا وہاں سے کھسک گیا۔ اس کے جانے کے بعد ڈی ایس پی میری جانب متوجہ ہو گیا، تم نے اپنا نام مراد اور اپنی کزن کا نام کلثوم بتایا ہے، جبکہ تمہارا ساتھی میر بخش، ان ناموں میں کس حد تک صداقت ہے؟ میں نے ایک حد تک سچ بولتے ہوئے بتایا، میر بخش کا نام بالکل اصلی ہے، جبکہ ہمارے نام فرضی ہیں۔ اس فرضیت کی بھی معقول وجوہات ہیں۔ اگر آپ ہماری مجبوریوں کا احساس کر لیں تو ہمیں بے گناہ پائیں گے، ہم کسی بھی طور کسی جرم میں ملوث نہیں ہیں۔
तुम्हारी मजबूरियों की दास्तान तो मैं बाद में सुनूंगा, डीएसपी ने सख्त लहजे में कहा। अभी तो आप लोगों का बहरूप खोलना है। हमें इतला मिली थी कि मंगल सिंह और उसका साथी बेस बदल कर फरार होने की कोशिश कर रहे हैं। उन्होंने अगवाशुदा मुमताज की हुलिये में भी अच्छी खासी तब्दीलियां कर रखी हैं। डीएसपी की बचकाना तावीलों से मुझे बहुत कोफत हुई। मैंने बेजारी से कहा, सर आप तो एक जिम्मेदार आला ऑफिसर हैं, मुझे उम्मीद नहीं थी कि आप हमारे बारे में इस किस्म की कोई राय पेश करेंगे। मेरे पूरे एतमाद लहजे ने डीएसपी को चौंकने पर मजबूर कर दिया। उसने गहरी नजर से मुझे घूरा ताम गंभीर आवाज में बोला, तुम मेरी किस बात का जिक्र कर रहे हो? मैंने तुम्हारे बारे में ऐसा क्या कह दिया है? मैंने कहा, सर हम तीनों इस वक्त आपके सामने हैं। अगर हमने कोई स्वांग भर रखा है तो आपको नजर आ जाना चाहिए। और फिर आपने मेरी साथी कलसूम के रवैये में कोई अगवाशुदा वाली कोई बात देखी है? आप चाहें तो उससे तन्हाई में बात कर सकते हैं। अगर वो अगवाशुदा मुमताज ही है तो जरूर आपको हमारे बारे में बता देगी। मैं तुम सबसे बारी बारी तन्हाई में मुलाकात करूंगा। वो टटोलने वाली नजर से मुझे देखते हुए बोला। जब थानेदार एएसआई जमशेद अहमद को तलाश करके लाता, मैंने मुख्तलिफ सवालात करके डीएसपी से ये मालूम कर लिया कि मंगल सिंह डाकू की उम्र लगभग 30 साल थी। उसके नौजवान साथी का नाम गुंडा सिंह था, जिसकी उम्र कमोबेश 22 साल थी, जबकि अगवाशुदा मुमताज 18 साल की एक दराज कामत लड़की थी। सबसे दिलचस्प बात यह थी कि मंगल सिंह और उसके साथी गंडा सिंह को किसी ने नहीं देखा था, इसलिए वो उन्हें सूरत और शक्ल से नहीं पहचानते थे। मेरी उम्र गंडा सिंह के करीब थी और वीरबख्श मंगल सिंह के बराबर था, जबकि साहिल दराज कामत होने के साथ मुमताज की हम उम्र भी थी, इसलिए उनका शक हमारी तरफ जा रहा था। और खास तौर पर इस सूरत में कि हमारी गाड़ी का असली रंग छुपाने के लिए उस पर सुर्ख कागज चिस्पां कर दिए गए थे। हमारी गाड़ी को ड्राइविंग सीट के नीचे से एक पिस्तौल और गोलियों वाला भरा हुआ मैगजीन बरामद हुआ था। और मीरबख्श के बाजू के जख्म को छुपाने के लिए हमने एक फर्दी दर्द वाली कहानी सुनाई थी। थोड़ी देर में थानेदार ने एएसआई जमशेद को डीएसपी साहब के सामने पेश करते हुए कहा, सर जमशेद ने अपनी कोताही तस्लीम कर लिया है। इसे मालूम नहीं था कि ये लोग इतने खतरनाक साबित होंगे। थानेदार वाज़े तौर पर अपने एएसआई की हिमायत में बोल रहा था। डीएसपी ने उसे जाड़ा और गुस्सीले लहजे में कहा, तो क्या एएसआई को यूं गैर मुतलका लोगों से इस किस्म की अहम बातें करने का हक हासिल है? नहीं सर, बिल्कुल नहीं। थानेदार ने तेजी से नफी में गर्दन झटकते हुए कहा, कोताही तो बहरहाल जमशेद से हुई है सर। जमशेद अहमद गर्दन झुकाए खड़ा था। उसने एक नापसंदीदा नजर खम पर डालने के बाद ऊपर नहीं देखा था। डीएसपी ने सख्त लहजे में थानेदार से कहा, जब कोई शख्स कोताही करता है तो उसे उसकी सदा मिलती है या नहीं? जरूर मिलती है सर, थानेदार ने तायद की। डीएसपी ने कहा, मैं ये तुम पर छोड़ता हूँ कि तुम अपने एएसआई की कोताही के लिए कौन सी सजा तजवीज करते हो। थानेदार ने ये अल्फाज सुनते ही सुकून की सांस ली। डीएसपी ने मजीद कहा, अब तुम इन तीनों को मोबाइल में बिठा दो, मैं इन्हें पूछगछ के लिए अपने साथ ले जाऊंगा। और हाँ, गाड़ी के बाहर मुसल्ला अफराद का पहरा बिठा दो ताकि ये कहीं फरार होने की कोशिश ना करे। ठीक है सर, थानेदार ने फिदवियाना लहजे में कहा और हमें धकेलता हुआ डीएसपी की जीप की तरफ ले जाने लगा। वो मोबाइल जीप के करीब ही खड़ी थी। पीछे से डीएसपी ने कहा, इन्हें गाड़ी में पहुंचाकर तुम बाकी गाड़ियों को जल्द से जल्द निपटाने की कोशिश करो, सड़क पर ज्यादा रश नहीं लगना चाहिए। थानेदार एक मरतबा फिर यह सर कहते हुए हमारे साथ मोबाइल की जानिब कदम बढ़ाने लगा, कि वहां से ज्यादा फासले पर नहीं थी। इसी दौरान में सड़क पर हमारी गाड़ी के पीछे कार और प्राइवेट बस के अकब में 2-3 और गाड़ियां आकर रुक चुकी थी। मैंने जब अपनी गाड़ी की तरफ देखा तो वो मुझे हरकत में नजर आई। अज़ां बाद मालूम हुआ कि डीएसपी की हदायत पर एक पुलिस एहलकार ने हमारी गाड़ी को सड़क से उतार लिया था ताकि पीछे से आने वाली गाड़ियों के लिए रास्ता हमवार हो सके। हमारी गाड़ी को डीएसपी वाली जीप से थोड़े फासले पर रोक दिया गया। जब हमें मोबाइल में बिठाया गया तो खामखा से परेशान थे। मोबाइल में हमारे सिवा कोई और नहीं था, तो मोबाइल से बाहर 4 मुसल्ला अफराद हमारी निगरानी के लिए अलर्ट खड़े थे। हम तीनों के हाथों में हथकड़ियां लगी हुई थी। मैं परेशान नहीं बल्कि फिक्रमंद था। बैठे बिठाए एक नई मुसीबत ने हमारा रास्ता रोक लिया था। साहिल और मीरबख्श के चेहरों पर फिक्रमंदी की गहरी परछाइयां थी। चलने में हमारे दरमियान खामोशी रही। फिर मीरबख्श ने तशवीशनाक और धीमी आवाज में कहा, फैजान साईं, हमारी कहानी तो फेल हो गई, अब क्या होगा? वही होगा जो मंजूर खुदा होगा, मैंने सरगोशियाना अंदाज में कहा। साहिल इज़्ज़रारी लहजे में बोली, फैजान तुम्हें जल्द से जल्द कोई नई और मौसर कहानी सोचना होगी, वरना हम ख्वाब मंगल सिंह के शुबे में किसी बड़ी मुश्किल में फंस जाएंगे। पहले हमारे हालात खासे संगीन है। हाँ साईं, कुछ सोचो, मीरबख्श ने कहा, आप ही कुछ हल निकाल सकते हो। मैं इस बारे में मुसलसल सोच विचार कर रहा था। इस सिलसिले में मेरा ज़हन एक लम्हे के लिए भी गफलत का शिकार नहीं हुआ था। पेश आमदा सूरत-ए-हाल से निकलने के लिए कोई उम्दा और तेज बेहदफ कहानी बुनना बहुत जरूरी था, वरना किसी भी किस्म की ताखीर हमें किसी बहुत बड़े वबाल में डाल सकती थी। चंद मिनट बाद मैं एक फैसले पर पहुंच गया। मेरा ज़हन एक नई और ज्यादा मौसर कहानी तैयार कर चुका था। मैंने गनकार कर गला साफ किया और धीमे लहजे में अपने साथियों से मुखातिब होते हुए कहा, हमारे पास वक्त बहुत कम है। किसी भी लम्हे ये लोग हम पर निगरानी को और ज्यादा सख्त कर सकते हैं, लिहाजा हमें जो भी तय करना है फौरन कर लेना चाहिए। मुमकिन है कुदरत ने हमें ये मौका दिया हो ताकि हम अपनी बचत के सिलसिले में कोई लाए अमल बना सकें। लाए अमल तो आप ही बताओगे साईं, मीरबख्श ने नीची आवाज में कहा। हम तो आपकी प्लानिंग पर अमल करेंगे। साहिल ने कहा, फैजान, मैं तुम में काफी तब्दीलियां महसूस कर रही हूँ।
बसलन कौन सी तब्दीलियां? मैंने हैरत से उसे देखा। वो बोली, तुम काफी बदले हुए नजर आते हो, पहले तो तुम ऐसे नहीं थे। पहले मैं कैसा था? मैंने इस्तफसार किया। बहुत निडर और फौरन अमली कदम उठाने वाले। इसका मतलब तो ये हुआ कि अब मैं बुज़दिल और गैर अमली हो गया हूँ। मेरा ये मतलब नहीं था। वो गड़बड़ा गई। फिर तुम्हारा क्या मतलब था साहिल? मैं ये कहना चाह रही थी कि वो झिझकते हुए बोली, वहाँ हिंदुस्तान और नेपाल में तो तुम बड़े से बड़े फड्डे में फौरन कूद पड़ते थे और पुलिस वालों को कभी खातर में नहीं लाते थे, मगर अपने मुल्क में दाखिल होते ही तुम बहुत ज्यादा मोहतात हो गए हो और हर कदम फूंक फूंक कर उठाने लगे हो। क्या मैं गलत कह रही हूँ? अगर इसी किस्म की सूरत हमें इंडिया या नेपाल वगैरह में पेश आई होती तो क्या तुम तब भी इतनी ही शराफत का मुजाहरा करते? मैंने साहिल की पूरी बात सुनी और ज़ेरे लब मुस्कुराए बगैर ना रह सका। मैं उसके एहसासात को गलत नहीं कह सकता था, तब मेरे ख्याल में वो एक किस्म की गलत फहमी का शिकार थी। शायद वो मेरी मोहतात रवि और मसलहत अंदेशी को बुज़दिली के खाने में फिट कर रही थी, या फिर वो किसी किस्म की उलझन का शिकार थी। मैंने इस मौके पर उसकी उलझन अमेज गलत फहमी को रफा करना जरूरी समझा। मैंने समझाने वाले अंदाज में कहा, देखो साहिल, ज्यादा तफसील में जाने का वक्त नहीं है, ताहम मैं यहाँ पर यह वजह जरूरी समझता हूँ कि पाकिस्तान और नेपाल या हिंदुस्तान में बहुत फर्क है। इन दोनों मुल्कों में मेरा टकराव अक्सर बेशतर तागूती कुव्वतों से होता रहा है, फिर जराइम पेशा पंडितों से। वहाँ की पुलिस इन लोगों के हाथों में किसी खिलौने से ज्यादा हैसियत नहीं रखती। पुलिस वाले मुजरिमों का साथ देते हुए हमारी राह में आते थे और मुझे भी चंद मुखलिस और ईमानदार पुलिस ऑफिसरों की पुष्टपनाही हासिल थी, इसलिए मैं मुजरिमाना ज़हनियत रखने वाले बाज पुलिस वालों से दो हाथ करने से कतराता नहीं था। मगर यहाँ पाकिस्तान में मैंने जुमला अधूरा छोड़कर एक तवील सांस ली, फिर बात जारी रखते हुए कहा, साहिल, हम दोनों गैर कानूनी तरीके से पाकिस्तान में दाखिल हुए हैं और अभी तक हमारे पास असली या नकली किसी भी किस्म की कोई कानूनी शनाख्ती दस्तावेज नहीं है, यानी हमारी पोजीशन बहुत नाजुक और कमजोर है। मैंने एक लम्हे का तवक्कुफ देकर साहिल की जानिब देखा और सिलसिला कलाम को जारी रखते हुए कहा, पाकिस्तान में दाखिल होते ही हमारा वास्ता पाक रेंजर से पड़ गया। वो तो हमारी खुशकिस्मती समझ लो कि कप्तान साले रहीम को हमारी कहानी पर यकीन आ गया और उसने जरूरी कार्रवाई के बाद हमें मुकामी पुलिस के हवाले कर दिया। मैं एक मरतबा फिर उसे अपनी खुशकिस्मती ही कहूंगा कि पुलिस के कब्जे से हमें वडेरा अकबर सुमरू के बंदों ने निकाल दिया, वरना पता नहीं वो हमारा क्या हशर करते। उसके बाद हम उमरकोट में यामी शाह और दारा जैसे लोगों से निबर्द आजमा रहे और बिलाखिर यहाँ एक मरतबा फिर पुलिस वालों के मेहमान बन चुके हैं। मैंने खामोश होकर बारी बारी साहिल और मीर बख्श को देखा, फिर कहा, साहिल, पाकिस्तान में आमद के बाद जहाँ भी मुझे जुरात और बहादुरी आजमाने का मौका मिला, मैंने उसका मुजाहरा जरूर किया है। अब पुलिस वालों से ख्वाह मुखा का टकराव मेरी समझ से बालातर है, जबकि वो हमें किसी जाती दुश्मनी या पैदा के चक्कर में भी परेशान नहीं कर रहे। अब सीधी और सादी बात यह है कि मैं पुलिस वालों को किसी तरह राम करके यहाँ से निकलने की कोशिश करता हूँ, आगे अल्लाह मालिक है। वैदान, तुम तो दिल पर ले गए। साहिल ने अपने नाजुक होंठों को मुस्कुराहट के अंदाज में हरकत देते हुए कहा, मैं तो बस एक बात कह दी थी। तुमने एक बात कह दी थी, मैंने उसी के अल्फाज दोहराए, इसलिए मैंने वजह जरूरी समझी। भाई नाजुक हालात में किसी किस्म की गलतफहमी को जन्म देने के हक में बिल्कुल नहीं। क्या तुम मेरी बात को इतनी ही अहमियत देते हो? वो कदरे शौक हो गई। मैंने कहा, मैं अपने हर साथी की बात को अहम समझता हूँ, वो संजीदा होगी। आई एम सॉरी वैदान, मैंने अपनी बात से तुम्हें दुख पहुंचाया। दरअसल मौजूदा हालात ने मुझे खासा अपसेट कर दिया है। अभी तक तो तुमने ऐसी कोई बात नहीं की थी जिससे मुझे दुख पहुंचता, मैंने मानी खेज लहजे में कहा, मगर अब तुम। मैं समझ गई। वो कथा कलामी करते हुए जल्दी से बोली, तुम मेरी सॉरी की तरफ इशारा कर रहे हो ना? अक्लमंद के लिए इशारा ही काफी होता है। मैंने कहा, अगर तुम अपसेट हो तो समझ लो कि हम बहुत जल्द सेटअप हो जाएंगे। मीर बख्श ने मुझे मुखातिब करते हुए कहा, साईं, आप किसी लाए अमल का जिक्र कर रहे थे। मुझे फौरन याद आ गया कि मैं अपने साथियों को क्या बताने वाला था। मैंने धीमी मगर वाज़ेह आवाज में उन्हें अपनी ताज़ा तरीन प्लानिंग के बारे में बताना शुरू कर दिया। मैंने जो सोचा उसे अच्छी तरह ज़हन नशीन कर लो ताकि हमारे बयान में किसी किस्म का तजाद पैदा ना हो। वो हमदन गोश हो गए। मैंने कहा, अब हमने डीएसपी को यही बयान देना है कि मैं और साहिल कराची के रहने वाले हैं। मेरा नाम मकसूद अहमद और साहिल का नाम लैला है। लैला बुनियादी तौर पर चित्राली है और अभी कुछ अरसा पहले चित्राल से कराची शिफ्ट हुई है। साहिल के नक्शो निगार के बायस मैंने उसे चित्राली बना दिया था, क्योंकि चीनी, अफगानी, चित्राली, थाई और तिब्बती अफराद के नक्शो निगार में बहुत ज्यादा मुमासलत पाई जाती है। इस तरह हमारे बयान में सच्चाई का अंसर बढ़ जाता। मैंने मीर बख्श की तरफ देखते हुए पूछा, तुम मुझे कराची के चंद इलाकों के नाम बता दो, क्या तुम कराची आते जाते रहते हो? उसने इस बात में सर को जुम्बश देते हुए मुझे कराची के मशहूर इलाकों के नाम बता दिए। मैंने अपनी बात को जारी रखते हुए कहा, मैं और साहिल यानी मकसूद और लैला कराची के इलाके नाजम आबाद में रहते हैं और हमारे दरमियान कजन का रिश्ता है। मैं अपने चचा अयूब खान से मिलने के लिए मीरपुर खास आया हूँ। लैला को तारीखी मुकामात देखने का बहुत शौक है, इसलिए वो भी मेरे साथ आई है। तुम, मैंने मीर बख्श की जानिब इशारा किया, तुम मेरे चचा के मुलाजिम और तुम्हारा नाम मीर बख्शी है। जब मैंने अपने चचा से उमर मारवी का तारीखी कला देखने की फरमाइश की तो उसने तुम्हें हमारे साथ उमरकोट रवाना कर दिया। ठीक है,
میرا مخاطب میر بخش تھا. اس نے میرے ٹھیک ہے کا جواب اس بات میں دیا. کل شام میر بخش نے مجھے عمر ماروی کی رومانی داستان پوری تفصیل سے سنائی تھی. شاہ عمر نے ماروی کو لگ بھگ 1 سال تک اپنے کلے میں مقید رکھا تھا تاکہ اسے خود سے رضا و رغبت شادی کے لیے آمادہ کر سکے، مگر ماروی اپنے منگیتر کھیت کی یاد میں ایک ایک پل گزارتی رہی. بالآخر شاہ عمر نے ماروی کو واپس اس کے گاؤں بھیج دیا. شاہ عمر ماروی کے حسن و جمال کا چرچا سن کر اس کے گاؤں باول دے کاتر پہنچا تھا اور ایک پنکھڑ سے اسے اغوا کر کے عمر کوٹ میں واقع قلعے میں لے آیا تھا. ماروی کا گاؤں عمر کوٹ سے 80 میل دور تھر کے علاقے میں واقع تھا. تاریخی اہمیت کا حامل شاہ عمر کا وہ قلعہ آج بھی عمر کوٹ میں موجود ہے اور عمر ماروی کے قلعے کے نام سے مشہور ہے. تاریخ سے دلچسپی رکھنے والے افراد اسے دیکھنے جاتے رہتے ہیں. میں نے اپنے ساتھیوں کی طرف دیکھتے ہوئے اپنا بیان جاری رکھا. میر بخش تمہیں میں عمر ماروی کا قلعہ دکھانے آج صبح میرپور خاص سے عمر کوٹ لے کر گئے تھے. دوپہر کے بعد جب ہم واپس آنے لگے تو چند گھنٹوں سے ہماری مٹھ بھیڑ ہو گئی. اس ٹکراؤ کی وجہ ساحل یعنی لیلا تھی. وہ لچے لفنگے لیلا سے بےہودہ مذاق کر رہے تھے. ہم نے انہیں سمجھانے بجھانے کے لیے حتی الامکان کوشش کی مگر وہ اپنی نیج حرکتوں سے باز نہ آئے. بحالت مجبوری ہمیں ان سے دو ہاتھ کرنا پڑے. ایک لمحے کو رک کر میں نے ان دونوں کے چہروں کا جائزہ لیا اور بات کو آگے بڑھاتے ہوئے کہا یہاں پر ہم یہ ظاہر کریں گے کہ میں یعنی مقصود نے مارشل آرٹس کی باقاعدہ تربیت حاصل کر رکھی ہے اور اس میں کوئی جھوٹ بھی نہیں. چنانچہ میں نے اپنے فن کا مظاہرہ کرتے ہوئے گھنڈوں کے چھکے چھڑا دیے. ایک مرحلے پر گھنڈوں کے سرگنا نے پستول نکال کر ہم پر فائر کر دیا جس کے نتیجے میں تم زخمی ہو گئے. اس بات میں بھی کسی قسم کی غلط بیانی شامل نہیں تھی. میر بخش نے ایک اطمینان بھری سانس خارج کی. ساحل پوری دلچسپی سے میری بات سن رہی تھی. اس نے سرانے والے انداز میں کہا کہانی تو بہت جاندار ہے، اب میں یہ ضرور پوچھوں گی پھر کیا ہوا. ساحل کے انداز نے مجھے خاصی تقویت پہنچائی. اس کے جملے سے زندہ دلی کا اظہار ہوتا تھا. اس کا مطلب یہی تھا کہ تھوڑی دیر پہلے وہ جس ذہنی دباؤ کا شکار تھی اب اس سے نکل آئی تھی. یہ ایک مثبت اور صحت مند علامت تھی. میں نے کہا میں ضرور بتاؤں گا کہ پھر کیا ہوا. میں نے دھیمی آواز میں کہنا شروع کیا میں نے اپنے فن کے بل بوتے پر گنڈوں کے سرگنا سے پستول چھین لیا اور ان کی ایسی دھنائی اور دھلائی کی کہ وہ میدان چھوڑ کر بھاگنے پر مجبور ہو گئے اور وہ اس افراتفری میں اپنی گاڑی بھی وہیں چھوڑ گئے. ہمیں خطرہ تھا کہ وہ دوبارہ ہمیں نقصان پہنچانے کی کوشش کریں گے. ممکن ہے وہ اپنے اور ساتھیوں کو جمع کر کے وہاں لے آتے. چنانچہ ہم نے موقع واردات سے فوراً رخصت ہونے کا فیصلہ کیا اور انہیں کی گاڑی میں بیٹھ کر میرپور خاص کی طرف روانہ ہو گئے. اب ہمیں نہیں معلوم کہ ان لوگوں نے سیاہ گاڑی پر سرخ کاغذ کیوں چسپاں کر رکھا تھا. گاڑی کے ڈیش بورڈ میں موجودہ کاغذات سے ہمیں یہ سمجھنے میں دیر نہ لگی کہ وہ وڈیرا اکبر سومرو نامی کسی شخص کی گاڑی ہے. ہمیں کسی وڈیرے شڈیرے سے بھی کوئی سروکار نہیں تھا. ہم تو جلد از جلد عمر کوٹ کی حدود سے نکل جانا چاہتے تھے. ہم نے یہی فیصلہ کیا کہ میرپور خاص میں داخل ہونے سے پہلے کسی جگہ اس گاڑی کو کھڑا کر دیں گے. لیکن ہمیں کیا معلوم تھا کہ یہ منحوس گاڑی شادی پوری والے ناکے پر ہمیں اس مصیبت میں گرفتار کروا دے گی. میں نے اپنی پلاننگ کی تفصیل ختم کرتے ہوئے ان دونوں کی جانب سوالیہ نگاہوں سے دیکھا تاکہ ان کے ذہن میں اگر کوئی الجھن ہو تو وہ مجھ سے کہہ سکیں. ونڈرفل، ساحل نے توصیفی انداز میں کہا، یہ کہانی ضرور ہٹ ہوگی. میر بخش ابھی تک کچھ نہیں بولا تھا. میں نے کہا تم کیا کہتے ہو میر بخش؟ وہ بولا سائیں باقی تو سب ٹھیک ہے لیکن اگر پولیس والوں نے میرپور خاص والے آپ کے فرضی چچا ایوب خان کی تصدیق کر لی تو؟ اس نے سوالیہ انداز میں جملہ ادھورا چھوڑ دیا. میں نے جلدی سے کہا اول تو اس کی امید نہیں اور بالفرض محال اگر انہوں نے اتنی دور تک جانے کی کوشش کی تو پھر بعد کی بات بعد میں دیکھی جائے گی. موقع محل کی مناسبت سے کوئی داؤ مار لیں گے. ٹھیک ہے سائیں، جیسے آپ کی مرضی. میر بخش نے فرما برداری سے کہا. بلکہ مرضی کیا سائیں، جو آپ کا حکم. اس کے لہجے میں قطعیت تھی. میں نے محسوس کیا میر بخش کلی طور پر مطمئن نہیں تھا. میں نے کہا فی الحال جو میں نے آپ کو کہانی سنائی ہے اسے ذہن میں بٹھانے کی ضرورت ہے. ہماری کسی بات میں اختلاف یا تضاد نہیں پایا جانا چاہیے. اور ہاں، ایک لمحے کا توقف دے کر میں نے اضافہ کیا، میرا چچا ایوب خان میرپور خاص میں صرافے کی ایک دکان چلاتا ہے جبکہ اس کی رائش رتن آباد میں ہے. ہم لوگ خاندانی سنار ہیں. کراچی میں ہمارا بھی جیولری کا ہی بزنس ہے. وہ دونوں اس بات میں ساری لانے لگے. ساحل نے کہا جس طرح میر بخش نے خدشہ ظاہر کیا ہے کہ پولیس والے تمہارے فرضی چچا کے بارے میں تفتیش کر سکتے ہیں، اسی طرح میں بھی یہ کہوں گی کہ وہ کراچی کے علاقے نادم آباد میں تمہاری رہائش اور تمہارے جیولری کے بزنس کے بارے میں بھی متعدد سوالات کر سکتے ہیں. امکانات کی کمی نہیں. میں نے کہا پولیس والوں سے کچھ بعید نہیں، وہ کسی بھی قسم کا سوال کر سکتے ہیں. پھر میں نے میر بخش کی طرف دیکھتے ہوئے سوال کیا، تم کراچی آتے جاتے رہتے ہو، تمہیں یہ بات ضرور معلوم ہوگی وہاں کی صرافہ مارکیٹ کس علاقے میں ہے؟ کراچی بہت بڑا شہر ہے سائیں، میر بخش نے دونوں بازو پھیلاتے ہوئے بتایا. انسانوں کے ایک سمندر ہے، وہاں کئی صرافہ مارکیٹیں ہیں. ویسے وڈیرا اکبر سومرو زیورات اور جیولری کی خریداری ہمیشہ صدر کے علاقے سے کرتا ہے. ٹھیک ہے، صدر کی جیولری مارکیٹ چلے گی. میں نے فیصلہ کن لہجے میں کہا کراچی میں صدر کی صرافہ مارکیٹ میں ہماری دکان ہے. کیا سمجھے؟ بالکل سمجھ گئے. دونوں نے بیک زبان کہا.